बच के रही कि तारा पर ना छा जाए भगवान करस ना तो एगो थावे वाली माई रहली कि रसो के फाड़ देले रहली होई ना तू बच के रही है फाड़ दिए तो हम तो तर जे मोही लगले तर जइबो कहते रतिया कि जितना जल्दी हो उतना जल्दी एगो नीम के गाछ लगा दी दुआर पर। अच्छा कहतिया जितना चीज बा सब लौकता बताओ दुआर पर समियाना है तो चका टंगवा देले बड़ा इतना लोग के बोला देले बड़ा अब बताओ माई के पूजा पाठ तू ना करेला माई के पूजा पाठ काहे खाती नहीं करबो हम काहे के करे जा कह दिया अरे त काहे ना लगावला पिया हो अरे तनी मिया के गछिया अरे काना लगावला हो ले आके हुईली के डोरे तू ये जब का हो बताओ लेड़ के पेड़ लगाई है नाती का सारा घर दुआर पिछुआर पूरा भोइली से भर रहता हमरा होशियार गांव भर में केहू नहीं खे ना जय दादा शर्मा यादव जी बहुत बहुत सारा पुरस्कार बा अब क्या कहते हैं सुना अरे तया वाला वाला पिया
ई बताओ लगैबा कि हम जाई अपना नैहर। मैंने आम लगल है बानी, महुआ लगल है बानी, महुआ का लाटा खइया आम फरी तो ओकर के चौपी हो, अचार डाली हो, नीम काहे का लगाई हो। ई बताओ तू तारा माई से प्रेम ना होता है? माई से प्रेम? हाँ दुर्गा माई से। दुर्गा माई से? हाँ हइले हो। तो बताओ काहे नहीं खा लगौले? हमरा भाई के बेटा ना होत रहे नु तो दुर्गा माई के भोखल नहीं तो भई। बताओ जब ना पूरे हो गए तो काहे नहीं खा लगौले? कोहनी लगावे के जब हो गई तो भोर पड़ गई। माईए के देन बाकी इनकरा 17 पाने वाला लड़का बाड़े। हां इनके घर में चोरी भरे वैसे भूली खातिर लगल बड़े रे। चलो बताई इनकर लड़का बेहरी में पोसाले सब। हां मैंने पोल खेलल जरूरी रहलो। हां माने हम कहत नहीं कि माईए के देन हटे कि हेतना लड़का फइका बाड़े। मैंने हे जे कहू पूछल आई कुली बतिया। माने हम अपन बात कहत नहीं। हां देखले बने वैसे कहत। हम देखले बने। के ना जानाला कि हमार लड़का जा जे बेहरी के मुंह खोलियो तो केहू के धान केहू जर जाला। बताइयो ऐसन बाड़े। और ओते कहते कि सुना हां हारे तनी में हो घरवा राउर घर कौन हटे? 1000 रुपया ले ले होने बा। अच्छा ऐसे 6 किलोमीटर। चली अनिल उजाला जी, रावा रमेश बिहारी का लिखल बाबूजी बाबा जी पढ़ो लिख ले लगे। उनकर से बहुत सारा पुरस्कार बाटे। कहते रतिया अरे तनी मिए हो घरवा हमारे पे। अंकित बाबू राजपुर बागा से युवा नेता इनको से बहुत सारा पुरस्कार बा। लास्ट में जाते जाते कहते हैं सुना और तने बोला बोला ए राजा हो अरे तायाड़ा हुलला के बताओ अरे त काहे ना लगा। कौन गाँव हटे?